जागेर कोनी गरज। आवाज माई दे रो, बारा मत दे। शेवटे रो। हा, चलो। टाइम लगा ले। वंदनीय गुरुदेव, जन्म देवाळ माता पिता, बेटे जकोण से श्रोतेजन, भाई और बहन। प्यारे भाइयों, दरवर्षीप्रमाणे 2017 माई कॅसेट वेरी छ आणि दरवर्षी नवीन नवीन विचार आपे समोर देमेलेर म प्रयत्न करू छु। आणि ओन सामळताणी खरोखर तमार मनोरंजन वछ। मन दरोजेर फोन आवछ की महाराज, कॅसेट आची छ। तो मही भी प्रयत्न हनु करू छु की वा कॅसेट आची बणी चाय। ये दृष्टिकोणेती आत कार्यक्रमेन कॅसेटेन सुरुवात वेरी छ। तो सुरुवात वेरांग ये कॅसेटेर माई भाग लेवाळ हमारे फुलसिंग चव्हाण चिचपाड़, सुभाष चव्हाण खेड़ी, सुरेश राठोड अंबोडा, परसराम राठोड काळी दौलत, वसोज हमारो दिनेश राठोड रेवाळ आष्टा। वोच प्रमाण हमारे संजू महाराज हर प्रकारेती हर कॅसेटेन हजर रच। अतराज कोनी, हमारे गुरुबंधू बळीरामजी महाराज अरणी आणि वोनेरेच घर ई कॅसेटेर प्रोग्राम वच। कारण सद्गुरु माऊली की जेरो आपणे पर अनंत जन्मेरो उपकार, जेरे कंती आपणे जीवनेन सफलता मळी, वो हमारे गुरुवर्य बाबूलालजी महाराज हेटी आणि सातकरी मंडळ बरेचसे आता हमारे से छ आणि वो माध्यमेती कॅसेट तयार वेरी छ। लगेच कॅसेटेन सुरुवात करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। सद्गुरुनाथ महाराज की, पंढरीनाथ भगवान की। ओम नमो तू। ई भजन चलो। सद्गुरुनाथ महाराज की। कारण मेरे भाइयो, भाग्येती समय मळछ आणि वो समय पर, वो अवसरे पर आणि वो कॅसेट निकळछ। कारण वो गजानन महाराजेन प्रार्थना करू छु, लगेच प्रोग्रामेन सुरुवात करू छु। हो, राजा राम राम राम, सीता राम राम राम। राजा राम राम राम, सीता राम राम राम। राजा राम राम राम, सीता राम राम राम। हे राम राम राम, राजा राम राम राम। हो, ईश्वर अल्लाह तेरा नाम, सबको सम्मति दे भगवान। राम राम राम, राजा राम राम राम। सेवा लाल लाल लाल, जेता लाल लाल लाल। सेवा लाल लाल लाल, जेता लाल लाल लाल। हो। जगद्गुरु सेवादास महाराजेन जेरे भरोसे पर जीवन कळा चालच वो प्रभु ईश्वरेन आपण प्रार्थना किदे। कॅसेटेन सुरुवात छ। तो वोर आंग गजानन महाराजेन दी कडवार माई प्रार्थना करताणी कॅसेटेर प्रोग्रामेन सुरुवात करू छु। जय जय गणपती नायकेरो, करू भजन पुसेवाळे मालकेरो। जय जय गणपती नायकेरो, करू। जन्म मरणेर हाते माई तोरी, क्षणेम खबर सारी मालकेरो। जय जय करू गणपती नायकेरो करू। आओ, जेरे हातेम सूत्रेरी दोर सारी। जन्म मरणेर हाते माई तोरी। क्षणेम खबर सारी मालकेरो। जय जय करू गणपती नायकेरो। धन्य भगवान, जेरो उपकार छ, वो उपकारे ऋण फेडे सारू सत्कार्यरो प्रोग्राम छ। तो वोज रूपेती भजन कीर्तन पोथी पुराण तीर्थ धाम, अरे भा सारी बात वोरे आधारेती चालछ। कारण प्यारे सज्जनो, जीव जंतुर वटा मेलो हामी। करो करणी तम कामो कामी। आये कदर बापेना पालकेरो। जय जय करू गणपती नायकेरो। आओ, जीव जंतुर हाते माई, जीव जंतुर वटा मेलो हामी। करो करणी तम कामो कामी। आये कदर बापेना पालकेरो। जय जय करू गणपती नायकेरो। आहो, कारण जीव जंतु झाडपाड चराचरेर माई भरायेवाळो भगवान। प्यारे सज्जनो, ओरे कन से ज्ञानेरो खदान आणि बुद्धी देवाळो, चानना देवाळो से उच्च करताणी वोन भजन द्वारेती प्रार्थना करो छू। जस वासना देव तस बुद्धी, घर पाणी भर रीती सीती, गाडी चाल चलाणो चालकेरो। जय जय करू गणपती नायकेरो। जस वासना देव तस बुद्धी। प्यारे सज्जनो, से ओरेज आधारेती चालच। मात्रम पण गाडी चलाणो, गाडी चालच चलाणो चालकेरो। जू ई पंचमहाभूतेर गाडी छ। येन चलायवाळो ड्रायव्हर जेर नाम मन, वोरे भरोसे पर चालच। तो संत के, मन घ्यावे हाती नंतर पूजावे गणपती। जसो मागा वसो तोन दच। तम सोचो केती काई वच। सोचन काम करो अकलेरो। जय जय करू गणपती नायकेरो। जसो मागा वसो देव दच। पण मांगेर तरा आपणे कन चावछ। मेरे भाइयो, हर चीजेर माई दी वस्तु छ, आच और बला, पाप और पुण्य, जेर आणि अमृत, रात आणि दन, स्त्री आणि पुरुष, सूर्य आणि चंद्र, असे दी भाग छ। करन प्यारे सज्जनो, तम सोचो केती काई वच। सोचन काम करो अकलेरो। जय जय करू गणपती नायकेरो। करन मेरे भाइयो, दिमागेती जे कार्य करछ, अरे जीवनेर माई सोच समजन जे मनक्या चालच, वोरे जीवनेर माई आचो आचो वच। करण प्यारे सज्जनो, आचे सारी सारी दुनिया केरी छ, साधु संत ऋषि मुनी बरकारे छ। तो प्यारे सज्जनो, तो वो वाते पर ध्यान देताणी, वो ईश्वरे पर भरोसो रखाडताणी जीवनेर माई कार्य चालणो। करण करता करविता उसेरो दाता, ओळखे सारू सेन दीनो माता, केरो मोवन भलो कर जीवनेरो। जय जय करू गणपती नायकेरो। हो, करता करविता उसेरो दाता। आचो भला ओरेच कंती तयार वच। पण काई लेरो ई आपणे मने पर छ। करण प्यारे सज्जनो, जो कोई आचो करताणी चले गे, वोरो नाम चंद्र सूर्य छ वते लगू जगेर माई छ करताणी। करता करविता उसेरो दाता, ओळखे सारू सेन दीनो माता, केरो मोवन भलो करो जीवनेरो। जय जय करू गणपती नायकेरो। करता करविता ऊज दाता, ओळखे सारू सेन दीनो माता। माते कंती सारी वात चालच। जेर मातो, जेरज नातो। मेरे भाइयो, जेन मातो छेनी ओरो नातो कती छेनी कती। खातो छेनी खातो। करताणी भगवान आवडा भला अरेंजमेंट आपणे सारू करमेलो छ। तो वोर सारू आपण सोच समजेती चलाई चाय, चलावच ऊज मात्रम, पण आचे भलारो दोष वोन छे। तारे कन सता दिनो, अब तू कर, तोन काई करेर छ। करण प्यारे सज्जनो, मशीन चालू कर दिनो, मशीन चालू। अब चलाणो तारो काम छ, तारो। कुणसो बसारो सेल, अलाराम घडी वजारी छ बेल। कुणसो बसारो सेल। आओ, कुणसो बसारो सेल। बसारो सेल। कुणसो बसारो सेल। अलाराम घडी वतारी छ बेल। तू घड्याळ, एके घड्याळे पर तीन काटा, एक तासेती फरच, एक सेकंदेती फरच, एक मिनिटेती फरच, असे प्रमाणेती ये जीवने माई अरेंजमेंट ऊ करमेलो छ। करण संत केमेले छ मारी भाईयो, ए कुणसो बसारो सेल। ए भाई कुणसो बसारो सेल। केरो तात्पर्य, मेरे भाइयो, भगवान इसे तयार कर दिनो आणि तयार करेर बाद चलाणो आपणे हातेम दे दिनो, आपणे हातेर माई, आपणे हातेम दिनो, आपणे हातेर माई। बसारो। करणी कीदो करामात। करणी कीदो करामात। सांभळ कुणसी वात। हा, बना पुढे रे, अरे रे। कुणसो पसारो छे। असे त्रामत परमेश्वर अरेंजमेंट दिनो छ। करण प्यारे सज्जनो, बूड छेनी हरगार बेल, बूड छेनी हरगार बेल, तो ई मर्जी केर छ से ओर छ ओर। ओर छ ओर। करतानी संत महात्मारी सारा छ मेरे भाइयो, हाड मासेर बणो फाउंडेशन। ओम बसारो सोतारी मशीन। ओर आकार बता दिनो गोल। सो बसारो से। हाड मासेर बणो फाउंडेशन। बापेरो हडका, याडीरो मास, असे तरार फाउंडेशन तयार करेर बाद पछ येर हालचाल करे सारू मेरे भाइयो, बोरवाळ मशीन करन, ओम सोतार बसारो मशीन, ओरो आकार बनायो गोल। कुणसो बसारो से। कल्पना छ, पृथ्वीरो आकार गोल छ, ये जीवनेरो आकार गोल छ। मेरे भाइयो, एक पाणी थेंबे कनेती यावडा शरीर बणो। मेरे भाइयो, जना ओर मशीन बेस जाव छ, जना येना अंकुर, हात, पग, नाक, कान, डोळा से वात तयार करतानी याडीर उदरेर बार काढ दिनो, बार। बार काढ दिनो, बार। जाग जाग लगायो वायर। ओन प्रमाण दिनो पाऊरेर। करताणी चली जाव रेल। ए भाई कुणसो बसारो से। जो मशीनेर माई आंदा सांदा से जोड़न वायरे ती फिट करछ, असे तरार ई मनक्यारो जीवन से जागो जाग 16 सांदा। मेरे भाइयो, से अरेंजमेंट तयार करतानी बार काढो। पछ अब ई करणी करेरो काम तारो छ, तारो। आचो करेर छ, बला करेर छ, ई तोन समजणो लागत, तोन समजणो। जागो जाग बसारो बटन। जना वजाळो दिनो लाईटेन। कुकर नाखो ओरे माई तेल। कुणसो बसारो से। आहो, जागो जाग बटन जो बसार मेले छा, जो बटन दाबे उज लाईट लागत, असे प्रमाणे ती तारे हातेर माई बटन छ, बटन। कुणसो दाबेर छ ई तोन कळ, तोन। करन प्यारे सज्जनो, जे आचे तरार कार्य किदे, ओनेर वजाळो वेगळो पडो, वेगळो। जेन कळो कोनी, वो अंधारेम छ, अंधारेर माई। अंधारेम छ, अंधारेर माई। एक पाऊर तीन काटा पर। जेती फरक घड्याळेर 12। मोहन केरो प्रभुरो खेल। कुणसो बसारो सेल। काटा। कवडाई जर मसनेरी जर हुयो तो पावर सारको रच सारको। करंट सेर माई सारको रच सारको। मात्र पण जना करंटेर भरोसे प्राई ये सारी बात चालच। जो घड्याळेर काटा, तीन काटा, वो सेलेर भरोसे पर फरच, पण फेरायवाळ चाबी घड्याळेर 12 छ, 12। फेरायवाळ चाबी घड्याळेर 12, घड्याळेर। जो ई गाडी चालरी छ, पण फेरायवाळो 12 छ, 12। अन वोन कन करे सारू तमारा हमारो ई से उद्देश, उद्देश, उद्देश। करन प्यारे सज्जनो, तो ये कार्य जीवनेर माई कळ जाणो। मनक्या एक दन आए ई मरेवाळो, मरे। मरेर बात कळच काई? मरेर बात कळच काई? करन मरेवाळो, मरेवाळो, मरेवाळो। मरे बाद तोन काई कळेवाळो। मरेवाळो, मरेवाळो, मरेवाळो। वा भाई वा। ए, मरेवाळो, मरेवाळो, मरेवाळो। ए भिया, मरेवाळो, मरेवाळो, मरेवाळो। आओ। करन प्यारे सज्जनो, जते लगू जीवम जीव छ, वोते लगू कर लिया सो काम, भज लिया सो राम। ये प्रपंचेर माही वेळ छेनी। अरे 100-125 वर्षेर उमर, वो काई बचपणेम निकळ गे, काई जवानीर माई जारे छ, काई आंग बुढ़ापो छ, असे कडापेर माई दन जारे छ मेरे भाइयो। करन कळो कोनी जाय दोखे पकरो काम। मरे बाद जगे माई रेई जाय नाम। अतरा सिलक लार रेवाळो। मरेवाळो, मरेवाळो, मरेवाळो। कळो कोनी, वोते लगू काई कर लिदे। पण जे दाड़ कळ जावच, कुर्या मंगलम सावधान केदच वदाड़ेती, मनक्यान कळ जाणो। करन प्यारे सज्जनो, जेन कळगो जेर उदार वेगो उदार। जेन कळो कोनी किम मरगो खबर छेनी खबर। करन मेरे भाइयो, ढेर वाट कमा लिदो काई आवला रे। एक पिसा बांध रे जाओ वाटे पर। असो जलम तोन आयवाळो। मरेवाळो, मरेवाळो, मरेवाळो रा। ओहो, ढेर वाट कमा लिदो काई आवला रे। एक पिसा बांध रे जाओ वाटे पर। पछे काई छे? सोनो चांदी हीरा मोती से आतर छ। मात्रम जसो आयो वसो जाणो छ। आयो वसो होटो वजी जायवाळो। मरेवाळो, मरेवाळो, मरेवाळो रा। आहो, करन प्यारे सज्जनो, जसो आय वसे होटो जायेर छ। पछ शेवट शिल्लक काई मेलेर छ, ई आपणेन समजणो, समज जाणो, समज। याद है तो आबाद है, याद है तो, भूल है तो बर्बाद है, बर्बाद। जे भूलेम रेगे, किम चलेगे, पत्तो छेनी पत्तो। जेन याद र, जेन कळगो, ई जीवन कसे सारू छ, वो जीवनेर उपेग कर लिदे, उपेग। मनक्या वेन देव बणगे देव। सकद कयाचो भला मनक्यान कळ। अनमोल संधी मांगेती कोनी मळ। आजेर वेळ 1.25 साधन छ। मेरे भाइयों, जिंदगी काल की अमानत है। असे त्रेर उच्चे लोक, समजदार लोक समजान केरे छ। आज वच मोजमाप, पछ काई विय। करणीरो फळ तोन नगदीज मळ। येती आछे दन कन आयेवाळ। मरेवाळो, मरेवाळो, मरेवाळो। कारण भाग्येती टाइम मळो, भाग्येती मोसम मळो, ई मोसम फेल न जाव। कारण रेंजे माई रो, रेंजे माई रे, नंबर कती लागच। रेंजेर बार चलेगे तो दाब दाबन मनक्या हर जावच, फोन लागेनी, फोन। कारण प्यारे सज्जनो, रेंजेम रो, रेंजेर बार मत जाओ। कारण संतेरी सारा छ, केतू आयनी जीवडान कना मोत आय। अब करा पछ करा दन डूब जाय। केरो मोवन काळ सेन खाय। ए भाई, वा, वा, वा। मरेवाळो, मरेवाळो, मरेवाळो। ए, केतू आयनी जीवडान कना मोत आय। अब करा पछ करा दन डूब जाय। मेरे भाइयों, डूबगो दन अंधारो वछ, पछ काई दिखायवाळो छेनी। कारण मजाळे माई करलो, केरो मोवन काळ सेन खाय। मरेवाळो, मरेवाळो, मरेवाळो। आहो। कारण जीवनेर गारंटी छेनी। कना काई वे जाय। आपचा घडी भरेरो भरोसो छेनी। आपण सोचू कराचा, आजी काई होच रे? आजी तो भक्कम दन पडे छ, अबच काई छ। पण प्यारे सज्जनो, माता मैनावती गोपीचंदेन की, बेटा, पल घड़ी का नहीं भरोसा, 12 बरस किसने? घडीर भरोसो छेनी। करा करता, करा करता दन जारे छ। तो मेरे भाइयों, ठाले न दन जाव करताणी संतेर भजनेरे दृष्टिकोणेती इशारो तो इशारो। जिम तिम वर पर धुंडरो छी काई रे, देव बेटो तमारे माई रे। वर पर जिम तिम धुंडरो छी काई रे, देव बेटो। वाह भाई वाह। जिम तिम वर पर धुंडरो छी काई रे। हा, वर पर जिम तिम धुंडरो छी। कारण संत कच, तुझ आहे रे तुझपाशी, परी तू जागा विसरलासी, सारी तारेच कनच, हरणार पेटेर माई कस्तुरी छ, पण वास लागे परती जंगलेर माई धासच। असे प्रमाण तमारो हमारो विरोध, तमारो हमारो। देव छेनी मंदिरेम, तीर्थेम पाणी, विठ्ठल विठ्ठल बोलवो जनार छणी। हा, मज कोनी केरो ई संतेर वाणी, रोम रोम भरो भरा भरी चार खाणी। ए मेरे भाइयो, डब डब पाणी भरो नारळेरे माई रे। धुंडरे छो। जिम तिम वर पर धुंडरे छो। हा। आहो। देव छेनी मंदिरेम, तीर्थेम पाणी, विठ्ठल विठ्ठल बोलवो जनार छणी, मज कोनी केरो ई संतेर वाणी, हा, रोम रोम भरो भरा भरी चार खाणी। रेडीमेड छ से तयार छ, वापर करेर गरज आपण छ मेरे भाइयो। डब डब पाणी भरो नारळेरे माई रे। सोचणो, मनक्यारो देह देवेरो मंदिर, ओरे ऊज बांध मेलो, हा, रे सारू घर, गुरु बिना कळेनी, हे तम ढूंढो वर, हा, तम ढूंढो वर, भगवान बेटो सात समुद्रेर पर। कन छेनी, देखणो लागछ, तकलीफ वठाणो लागछ। कारण मेरे भाइयो, बेटो बेटो कन वजी वाट फेरे माई रे। धीम धीम वर पर ढूंढरो छी। हाओ, मनक्यारो देह ई देवेरो मंदिर, ओरो ऊज बांध मेलो, ओन तेका दरवाजा चार, गुरु बिना कळेनी, ए मत ढूंढ बार। हा, भगवान बेटो सात समुद्रेर पर। मेरे भाइयो, कन छ, देखेन दृष्टि छेनी। कारण सद्गुरुर कृपा चावछ, कारण प्यारे सज्जनो, संत महात्मार इशारो छ। हा, बेटो बेटो कन वाट फेरे रे माई रे। धीम धीम वर पर ढूंढरो छी। बेटो वेरो कन वाट फेरे माई। हा, फेरे माईती छ। जाणो लागछ, देखणो लागछ। कारण मेरे भाइयो, हा, संत महात्मार धोरण छ। आणि वो कन वतारे छ, कन। ढूंढरो छी ढेर पण नेमका ऊ कत, रंग छेनी, रूप छेनी, हा, बळरी छ जोत, नाक मुंडो काई छेनी, छेनी पग हात। देखेन पुरेनी दन, ए देखेन पुरेनी भिया दन ओन रात। छेनी रे वजाळो दिखायनी आंधे माई रे। वर पर ढूंढरो छी। छेनी रे वजाळो दिखायनी अंधारे माई। मेरे भाइयो, कारण प्रकाश लो वजाळो, कृपा दृष्टि सद्गुरुर छ। कारण मेरे भाइयो, संत महात्मा जता जतान केरे छ, जता जतान। नवखंड पूर्ती ओरे पर घर। पारे करू पारा देरे हातेम हातियार। हा, प्रमाण पत्र जेरे कन ओन, ए, प्रमाण पत्र जेरे कन ओन अधिकार। सही सिक्का, हा, सही सिक्का चाव जना मळ ओन ढर। डॉक्युमेंट छेनी कन निराखडे माई रे। वर पर, वर पर ढूंढरो छी। आहो, प्यारे सज्जनो, अधिकार छ, नवखंड पृथ्वी आपणे ताबेर माई छ, पण वो नवखंड पृथ्वीरे पर 10वे खंडेम छ, 10वे। वोत जाय सारू परवाना चावछ, परवाना। अधिकार चावछ, अधिकार। परमिशने शिवाय आंग जातो वायनी, आंग। ऊंचो छ शिखर ओरो, ओरे छ ऊपर। त्रिवेणी गंगा, त्रिवेणी गंगा खळ खळ, त्रिवेणी गंगा खळ खळ वेवछ रे धार। करल हांगोळी जना, हा, बचिय निर्धार। दास भवन कचा ओन रे माई रे। वर पर, वर पर ढूंढरो छी। ऊंचो छ शिखर ओरे ऊपर। त्रिवेणी गंगा खळखळ वेवरी धार। एक करला हंगोळी जना। धार, दास मोवन केरो वोन, ऊ छ रे दसवे द्वार, ओरो ठिकाण दसवे द्वारेम छ, दसवे। करन संत बताव छ, मात्रम पण तम हमनेन कळेनी, जीवन तो सामान्य छ। प्यारे सज्जनो, धेर वाट छ, केमेले छ, धेर भक्ती करू वाट छ, पण दारून बोटी छूट छ, दारून बोटी। दोई जमेनी, दोई, दोई पेवावर हात, पुढे अपघात, पुढे। एवढी कच क ध्यान साधविल्या दोन्ही, त्याचा सारखा योगी नाही। तो काई छ, ई कुकरन छ। दोई पेवावर हात, पुढे अपघात। ऊच संत हनू कच, ध्यान साधविल्या दोन्ही, त्याचा सारखा योगी नाही। संसार आणि परमार्थ, संसार आणि जेन ई दी वात जमगी, मेरे भाइयो, तो वोर मुंड्यांग महात्मा कमी पडच, कमी। पण मनक्यान कळेनी, मनक्यान। ढळगो रो जवानी रो, छेनी बुढापो सोपास भागी रो। ढळगो रो जवानी रो। ढळगो रो जवानी। ए भाई, ढळगो रो जवानी। ढळगो रो जवानी रो, छेनी बुढापो सोपा सभागी रो। अडचणेम छ कारभार। करन प्यारे सज्जनो, सारी वातेर जाव तोन भारी। पुर्जे पार्ट घसा जाव सारी। कती सामान मळेनी मापेरो। ढळगो रो जवा। वा रे भाई वा। का जमेनी? जमायवाळो चाव छ, जम छ, मात्रम आपणे मनेती जमेनी। मर्जी से वोर छ। करन प्यारे सज्जनो, सारी वात जाव तोन भारी। बुढापेर माई से वात कठिणेर छ। पुरे पार्ट घसा जाव सारी। कती सामान मळेनी मापेर। ढळगो रो जवानी। दात चलगो मळेनी, आकी चलीगी दुसर मळेनी। अरे भा, कान फुटगे आठायनी, असे त्रार प्रसंग आंग छ, आंग। करन से छवते लगू करल, छवते लगू। आकीती दिकाव छ, आकीती। मुंडेती बोलतो आ, मुंडेती। हेटेती उठतो आ, हेटेती। एक दन ई प्रसंग आयवाळो छ, जागे परती उठणो मुश्किल भी है, मुश्किल। जना कोई बात जमेनी, कोई बात। जना वेतो तो सोपास भागी। जना सोता वेतो तो या भागी। जना काम कीदो तू उपाधी रो। ढळगो रो जवानी। से सभागी र सोपा जारी ती जना कीदो कोनी, कीदो। जना तारो वेगळो रूप र, वेगळो। जना वखत आव जावच, जना कनेर छेटी चले जावच, आयवय साथ देनी, गणगोत साथ देनी, जना आपणेन ए वात अरदावच, ए वात। जना करतू आतो तो जना से उपाधी कीदो, उपाधी। मने जाण कीदो तू धिंगानो। रंगी बेरंगी बदलायो बानो। हाँ, अब पारट लीदो तू जोगी रो। ढळगो रो जवानी। आहो, मेरे पुरानो, रंगी बेरंगी बदलायो बानो। जना तोर जवानीरो होर, वो होरो कायम रेनी, काई दने पुरता छ। मेरे भाइयो, आव जको कळी, पण किमेन गी ई कळी कोनी कळी। जवानी आव जको कळच, आव जको, जाव जको कळच काई? असे तरारो वरो खेळ छ करताणी संत महात्मारी सारू छ मेरे भाइयो। बुढ़ापेम दन जाव भारी, नवधेरी लाग बीमारी, दन हरद आव ओरे लारे रो। हळगोरो जवानी। वा रे ढोलकी वादक। मेरे भाइयो, कठीण छ, करन संत महात्मारी सारू छ। केरो मोहन कर लीधो मजा। अब समाळेनी जीवेरो बोजा। जेरो जीव जेन भारी जाव छ। अरे तारो तोल जागे पराई रेनी। मेरे भाइयो, कई टूटगे, पड़गे, हाडका टूटगे। असे तरेर करन अब आंग दिसारो आंधार। ढळगो रो जवानी। करन मेरे भाइयो, कर लिया सो काम, भज लिया सो राम। जते लगू ताकत छ, जते लगू रक्ती छ, शक्ती छ, वते लगू भक्ती छ, भक्ती। शक्ती चलेगी, भक्ती छेनी, भक्ती। करन प्यारे सज्जनो, भक्तीच काई करेवाळ छा आपण। मेरे भाइयो, भक्तीती आपण भक्कम छेटी छा, भक्कम। 100-200 किलोमीटरेर फरक छ, किलोमीटरेरो। भक्ती पकडाव छ काई? पच पकडायनी तो करेरो काई? प्यारे सज्जनो, जू विठ्ठल रुक्माई छ, जू जगदंबा सेवादास छ, जू दत्तात्रेय अनुसया अत्रे ऋषी छ। मेरे भाइयो, नांदेडेर माई गुरु नानक जी छ। मेरे भाइयो, तो वो सेन धोकेरे आंग, मा बापेन धोको, मा बापेन। ये खरे देव छ, खरे। वो वेत्ते करन आपणेन सारी वात कळी, सारी वात। छोरा मोटरसायकले प छ, मोटर। कोई इमाने प छ, इमाने प रे। सारी शान सोक वंदेर भरोसे प छ, वंदेरे। करन मेरे भाइयो, याडी बापेरो सेवा, वरो उपकार फेडे सारू तम हमनेन वो मा बापेर सेवा करणो लागिये, करणो। करणो लागिये, करणो। याडी बापेरो उपकार पराई तेरी उधार। ए मांडी बेटारो संसार बुढ़ापे मळी जाय आधार। तमारे सारू काम करन वो मरगे नी रे ठार उबगो रो जाणो। बेटा बेटी रे याडी बापेरो ऋण फेड जाणो रे। आसो रेणो रे। छोरा माननी रे। हो, याडी बापेर उपकार पराई दुधेरी धार। मांडी बेटारो संसार बुढ़ापे मळी जाय आधार। मन आधार मळिये। मारो बुढ़ापो सकेर जाय है। मारो काका रे, याडी। करन श्रावण मा बापेर कावड लेताणी काशीन चलो गो। मेरे भाइयो, संतेर उदाहरण छ, संतेरो। सेवा करो माता पिता की। काई कच? सेवा करो माता पिता की, मत करो तीर्थ धाम। जो कोई नर सेवा करे, घर बेटू मिले घनश्याम। घर बेटू मिले, घर बेटू मिले घन। कारण मेरे भाइयो, याडी बाप खरे देवता छ, खरे। पण जर आपणोर उपकार जाणे, ओनेर सेवा किदे, ओनेर सगदक, ओनेर आचो बला जर देखे, ओनेर जीवेन, ओनेर आत्मान शांती मळच, शांती। पण हम जीवते पणेम करानी, जीवते पणेर माई। पच मरेरे पर जना दस पुकारे। अंगारेम घीयेरी धार, गळेम फुलेरी हार। जाय पर वो हर्ष करना रोदा रोदा। आओ। मारो भिया रे। वा रे भाई वा। आओ, पच मरेरे पर जना दच पुकार। अंगारेर माई बुंदी, लाडू, बासुंदी, घी। मेरे भाइयो, अंगारेम घीयेरी धार, गळेम फुलेरी हार। जाय पर वो हर्ष करना रोवदा रोदार। ए मातो खोलो रे। आओ, प्यारे भाइयो, कॅसेटेरे रूपेती धास्ते विचार तमारे कन म देरो छु। आणि येर माई कॅसेट करेरो हनु छेनी, मारो उद्देश्य नानक्याती तो मोटे लगू बाल बच्चा, बोडी बेटी लगू सेन कळी चाय, ये विचार आपणे घरेर माई रही चाय। मा बापेन कदाचित न भूली जाय, भूली। या मानो रे। हनु का केरो छु? आपणे देव कळच काई? देव कळच काई? देव कळे। आपण फोटून धोकेवाळ, फोटून। जे भाटान संदूर लगा मेले वोन धोकेवाळ, वोन। पण जे जीवते देव छ तमारा हमार खबर बात नी लेरे छ, वोन देव केरे छा काई? वोती बातू पड रे छा, वोती बातू। खरे याडी बाप देवा, आशीर्वाद देन जावा। थोडेसे कमी वेगी काई को। हा, पण बेटा भूल जावा, याडी जन्मी भर रोवा। अतरा करण कहा तमेन आयनी किवा उपगा। ए भाई। दिया मानो रे। आओ। खरे मा बाप देवेर रूप छ। हा, वो आशीर्वाद देन जाव छ, मात्र पण आशीर्वाद लेर ढंग आपणे कन जाव छ, आपणे कन। प्यारे सज्जनो, याडी बापेर आशीर्वाद कना मळच? जना वोनेरे आत्माना आपण शांती असे तरेर जना रच, जना वो आशीर्वाद दच। आशीर्वाद पिसाती मळच काई? मांगेती कोई दच काई? ओरे सारू ऊ जिवाळा चावच, जिवाळा। कारण प्यारे सज्जनो, जेर प्रेम याडी बापेरो आशीर्वाद छ, ओन कमी पडेनी, कमी। करताणी हमारे विनोद दत्ता राठोड, रेवाळ वरांदळी, ये भाऊ सामुती 51 रुपयारो आशीर्वाद आय छ। धन्यवाद। विठ्ठल देवराव राठोड, रेवाळ वरांदळी, येंदेर सामुती सुद्धा 51 रुपयार देणगी आई छ। ओनेर साथोसाथ गणेश माणिक राठोड, रेवाळ खेडी, येनेर सामुती 51 रुपया दे मेले छ। धन्यवाद। ओनेर साथोसाथ गोलू सुभाष चव्हाण, रेवाळ खेडी, येनेर सामुती सुद्धा 51 रुपयारो आशीर्वाद छ। ओनेर साथोसाथ, हा, रमेश महाराज, रेवाळ वरंदळी वसंतनगर, येनेर सामुती 51 रुपया मंडळीन देणगी छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। बोलो, बोलो। ए मेरे भाइयो, समझदार लोको, देशेर माई रेवाळ, कष्ट मेहनत करेवाळ, येंदेन मार सूचना छ। मेरे भाइयो, माँ बाप देखो, माँ बाप देव छ देव। हा, वसो जीवतो देव दूसरो छेनी, दूसरो। मूर्ति दिकाय, मूर्ति। सोनेर दिकाय, चांदीर दिकाय, हीरा मोतीर दिकाय, पकानेर दिकाय, भाटार दिकाय। पण बोलेवाळो देव, ई कत्ती लाभेनी, कत्ती। करताणी जो बेटा सेवा कर, पुण्याई पूरा जन्मी भर। ए, सुखी चाल संसार, सारी लोक वात कर। धने बाल बचावो, जन्मेवाळेर ऊपर। होटो फेरो रे। अरे भाई वाह, बहुत अच्छे। जो बेटा सेवा करछ, याडी बापेर अंतकरणेन जाणछ, वोन कोई केर गरज छेनी, देख रे छा। मेरे भाइयो, ओनेरो संसार सुखेर माई छ। पण जेन याडी बाप कळे कोनी, जीवन से वेलाम छ वेलार माई। अब म भजन बोल रो, ई उपकार केरो छ, याडी बापेरो छ, याडी। हमारो मंडळ ई से झील कर रो छ, ई उपकार केरो, याडी बापेरो, याडी। अरे भा, सारी रंग ढंग छोडताणी आता ताणी बेटेच सांभळे सारू, विचार ले सारू, उ केरे सारू, केरो उपकार, याडी बापेरो, याडी। पण जेन कळच वोर सारू छ, जेन कळेनी वोर काई करिया? कारण मेरे भाइयो, समझदार भी हो तो ई बात भूलो मत, भूलो। पण कती कती हानूच, देव धर्म करो छो, याडी बापेन भूलो छो। पिंड दान करो छो, बामणेन दक्षिणा दो छो। दास मोहन केरो पाछा सुख मनावो छो। हा, हा। मेरे भाई रे। कारण प्यारे सज्जनो, कॅसेट वेती आरी छ। कॅसेटेम लेवाळो नाम दरवर्षी आज 25 वर्षेती तम सांभळ रे छो। वो तमेन से परिचय छ। मात्रम पण आता सांभळेवाळ भी लोक छ। कारण हमारे मित्र, हा, शंकर आडे रेवाळ शाही, ए स्वर्गवासी वेगे, ई म परगाळेर कॅसेटेर माई नोंद दिनो। हमने न साथ देवाळो हमारे फुलसिंग महाराज, हा, रेवाळ चिचपाड़, ये बेमारीरे आधारेमुळे वो घर बेस गे, आज वो छेनी। अतराच कोनी मेरे भाइयो, तो आज सांभळेन हमारे संजू महाराज, बळीराम महाराज, हा, सुभाष जाधव खेड़ी, अरे भा, गणेश राठोड रेवाळ खेड़ी, आजी, विष्णु जाधव रेवाळ वनोली, आणि हमारे येनेर नाम तो आपण कॅसेटेर माई देज मेले छा। तो प्यारे सज्जनो, तो नाम तो खूब लेऊ वाटच, मात्रम पण कॅसेट पुरेनी, कॅसेट। करण रमेश महाराज, रेवाळ केळझरा, हा, रेवाळ केळझरा की काहीतरी, हा, कोमटी, हा, रमेश महाराज, रेवाळ केळझरा कोमटी, हा, येनेर सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आयो छ, धन्यवाद। करण प्यारे सज्जनो, एक चिठ्ठी वेती दुसर। हा। बोलो, बोलो रे। हा, बोलो, बोलो रे। करण काई काई सेवा करेवाळ लोक छ, छेनी करण छेनी। मात्रम पण काई काई केर मा बाप दुर्दशार माई छ, वृद्धाश्रमेर माई पडे छ, बाटी बाटी कडरे, वोनन पोसेवाळो कोई छेनी। घरेर माई ताल पटेनी, भडकते हिंडच, तो ये वात समाजेन दुखेरी छ, दुखेरी। केणो मानो रे। हाव, हाव। फेडच, फेडेवाळ जरूर फेडच, पण मार सरीकेन कळेनी, प्यारे सज्जनो, तो वोनेन मळेनी, वोनेन। कारण देखरो छु, म चारी बाजूर माई फरू छु, कर्नाटक, हा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात, चारी बाजूर माई जत जत बंजारा समाज छ, वो जागे पर ई आवाज छ, मेरे भाइयो। पण कती कती असे लोक छ, दुर्दशाम छ, दूर। मरे पाचवी ताटे माटेती, जीवतेन भूके मार बाटीती, पच ढवलो कर लारेती याडी। पच ढवलो कर लारेती। मरे पर कोई देखेनी, जीवतेन कोई देखेनी, पण मरे पर दुनिया भरेर पम्मा आव छा, ढावलो करन रोव छा, अर्थ छेनी। जीवतेन काई करेर छ करलो, मरे पर न रोय तो चाल, न रोय तो, न भोग लगाय तो चाल, न भोग लगाय तो। पण गम्मत हानूच जीवतेन।